भई गे रे डेमचुल बेटा, रहन दे, कुकुर मन के मुंह मत लग तैं हा। आने दार बिसा के ले लेबो। अइसे कइसे छोड़ दंव डोकरी दाई एला? आज तेला सबक सिखाई के रइहूं मैं हा। मैं का तोला डरावत हंव बे? मैं तोला डरावत हंव का बे? उल्टा गलती करके साले नहीं तो मोर डोकरी दाई ला उल्टा सीधा कहत हवच। सारा नहीं तो अइसन मार मारहूं तोला त गांव गली के रस्ता ला भुला जाबे तैं हा। तुंहर सही आदमी से ना मुंह लगना बेकार हे। दार ला देबे धन नहीं रे, दार ला देबे धन नहीं रे। अइसे बंधना म बांधे रे, का तैं जादू चलाए ना। जेन खाही बरा रोटी, ओहा डोरही कोला कोती, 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 कोती। चारे ठा पूड़ी ह बचे हे छनाए बा, ए डोकरी दाई ह अभी ले दार ला लेके नइ आही। ए डेमचुल ला भेजे हंव त इहू ह कहाँ मर गे, दिखत नइ हे रोगहा ह। कइसे हो, एतना टाइम होगे, बरा पूड़ी अभी नइ छनाए हे? कै बजे तैं बरा पूड़ी ल छानबे त हूम जग दहूं मैं ह। अरे छना गे बस, एदे चारे ठा पूड़ी ह बचे हे। ए चारों पूड़ी छना जही ना त बरा ला छनिहां। अरे एतना टाइम झन कर रे भइया, बाहरों मोला काम करे जाना हवय। ए वइसे बात नो हे, ओ डोकरी दाई ह अभी ले दार ला लेके आए नइ हे, देखा ना। डोकरी दाई ला तलाव भेजे हंव, दार ला लेके अभी ले धो के नइ आही। अरे थोथवी, त एको झन ला बलाए बर नइ भेज देते रे। वइसे कतका कन दार ला दे दे तैं डोकरी दाई ला, त अभी ले धो के नइ आवत हवय रे। अरे डोकरी दाई ला एक गंजी बस ला देहे हंव दार ला, अभी ले धो के नइ आहे, देखा ना तलाव म अटके हवय डोकरी दाई ह अभी। पता नहीं कहाँ रुक गे हवय ये डोकरी दाई ह त। जावा तो, जावा तो, देखिया डोकरी दाई ला थोकन। अरे त एक गंजी दार ला तोला देहे बर कोन कहिस हे डोकरी ढाकरी आदमी ला रे? तहूं ह एक गंजी दार ला धरा दे डोकरी ढाकरी आदमी ला, बिचारी कहाँ लाए सकही एक गंजी दार ला? पट थोथवी हवच रे तहूं ह, तोला काय ला बतावंव मैं ह। ए डेमचुल कहाँ हे? बिहन्ना के देखत हवं डेमचुल ला, ए ह दिखत नइ हे, कहाँ चल दे हवय रे? डेमचुल ला भेजे हंव, जा डोकरी दाई के दार ला धर के ले आबे कहिके, त ए डेमचुलो ह नइ दिखत हवय अभी। कहाँ अटके हे मन दुनों के, जावा तो जी थोकन तलाव कोती जाके देखिया। ए डेमचुल ला एकरे मैं गारी देथंव रे, कोई काम ला तो ढंग से करतिच, दिन के दिन बिगड़ते जावत हवय डेमचुल ह, लेकिन तोला कहाँ दिखाई दिही? थोकन गारी दे देबे त ए मोर बेटा ला गारी देथच करत हस, अब धर कांदा ला। ई हाल रही ना ते डेमचुल ह ना हाथ ले निकल जाही, अब कुछ नइ करे सकबो हमन ह। सब म तइहे चढ़ा के रखे हवा डेमचुल ला। लेवा ना, लेवा ना जी भई के, जावा बला के लाहा डेमचुल ला तुमन ह। कि बेरा होवत हवय अउ बेरा म बेरा झन करन न जी, जावा जल्दी बला के लाहा। बाद म देखबो डेमचुल ला का करना हे तेला। कुछ बात बिगड़थे त सब बात ला मोरे ऊपर खपल देथा, देखथंव त। लेवा, लेवा भई गे, अब रहन देवा, जावा डेमचुल ला बला के लाहा। एती टाइम होवत हवय, इसने भाषण झन करत रहा, करइहा खुखवावत हवय। जल्दी बला के लाहा, चारे ठा पुड़िया बचे त बरा ला छानहा मैं हा। ए दे दू दाना बरा छनाए हवय, अउ लाही डोकरी दाई ह तेला छानहा। हाव, हाव, ले जावत हवं। आज तो पाँव भर ए टूरा ला डंडे डंडा म नइ मारहा ना त महूं ओकर ददा नहीं। दिन के दिन बिगड़ते जावत हवय ए टूरा ला देखथंव त। अब का होही रे डेमचुल, तोर ददा तो गुस्सा म गए हवय, पाही ना बेटा त आज मारबेच करही तोला। इहू ला कतना टाइम के भेजे हंव, दार ला अभी ले लेके आ जा रेती त कहाँ मरत हवय, ओती अटके हवय रोगहा हा। बहू, ए बहू, आ तो ओ। इहू बहू ह ना निच्चट भैरी हवय। ए बहू, काय करत हवच ओ? अंदर म घुसरे घुसरे। ए दे अम्मा, कुछु नइ करत हंव, कपड़ा ला घिरियात हवं। अरे आ तो बहू, थोकन ए करा पूड़ी छनात हे तेला देखबे। काय होगे अम्मा, बताओ। ले बेटी, तैं थोकन ए दे पूड़ी छनात हे तेला देखबे, चारे ठा बचे हवय। तैं कहाँ जावत हवच अम्मा? अरे बेटी, जीरा खतम हो गे ना, त मैं काकी मन घर ले जीरा मांग के आवत हवं थोकन। हव, हव अम्मा, ले त मैं छानत हवं, तैं जा लेके आबे। ए त बने देखबे, पूड़ी ला जरोबे उरोबे झन, नइ तोर बाबू फिर खिसियाही आही त। हव ले अम्मा, तैं जा, मैं बढ़िया छानत हवं पूड़ी ला। त संगवारी हो, बरा पूड़ी खाए बर कमेंट करा जल्दी जल्दी दबा के। हाय रे ददा, एक गंजी दार ला लात लात हालत खराब हो गे, थोकन ई करा उतार के सुरता लेथंव, तहाँ जाहां दार ला धर के। बोहे बोहे तो मुड़ी पिरा जही, मढ़ा लेवत हवं थोकन भुइयां म। ददा, दार ह तो गिर जही रे, ददा, धरत नइ बनत हे। डेमचुल, ए डेमचुल, आ तो बेटा, दार ला धरबे रे, गिरत हवय। कहाँ मर गे रोगहा ह? अरे आ ना रे डेमचुल। कहाँ चल गे रहे रे डेमचुल बेटा, दार ह एती गिरत हवय। ए ले ना डोकरी दाई, अब आगे काबर टेंशन लेवत हच ओ? अरे भई गे चुप ना रे डेमचुल बेटा, काबर रोवत हवच रे? डोकरी दाई, तोला दार लेके देखत मैं देखे नइ सकत हंव वो। ले, ले बेटा, भई गे चुप, अब लागे हवय त कइसे करबे रे तैं हा? डोकरी दाई, वइसे ददा गारी थोरी दिही वो, तैं दार ला लेगत हस त। मोला तो डर लगत हवय, तोला दार लेगत देखही त ददा ह फिर मारही मोला। ए दारी रोगहा ह मोर नाती ला हाथ लगा के तो देखय, बताहां भड़ुआ ला। अगर तोला टच भी करही ना डेमचुल बेटा, त मोला बताबे, ओकर बारा ला बजा के रखहां मैं। ले, ले भई गे चुप, रो गा झन तैं हा। ए डोकरी दाई, तैं कत्ता अच्छा हवच ओ, तोर सब बात ला सुन के ना मोर दुख पीरा सब दूर हो जाथे वो। ए तहूं ह डेमचुल बेटा, आनी बानी गोठियाए सीखे हस। डोकरी दाई, बरा बनाही जल्दी त देबे ना वो खाए बा, अम्मा गारी देथे, हेर लेथंव त। हाव, हाव ना डेमचुल बेटा, दहां रे, तैं काबर टेंशन लेथस? अरे मैं तो हवंव रे, तोर दाई ददा मन खाए नइ दिही त काय होही, मोर रहत ले तैं टेंशन झन ले खाए पिए के। ए डोकरी दाई, मोला अब्बड़ मया करथस, मोर घर के मन नइ करे एतना कन मया। देख के तुमन खड़ा हो नइ सका, बीच रोड म खड़े हवा। कतना जोर से लागिस हवय, हाथ ला निपोर, तुमन बीच रोड म खड़े काय हवा। वाह रे सारा, नइ तो खुद गलती करके हमी मन ला सुनावत हवस बे। उल्टा चोर कोटवार ला डांटे है। सारा नइ तो एतना कन दार ला गंवा दे हमन के। तुमन बीच रास्ता म खड़े हा, तुंहर दार गंवा गे त मैं का करंव? काय करबे बे, दार ला लाके दे चुपचाप। तब रोड म तोर आँखी कान नइ दिखे रे। देखथंव त एकदम अंधवा हो गे, त अइसना बात करत हवस। बीच रोड म खड़े हवा त मोर गलती थोड़ी हे, तुंहर गलती हे। मैं काबर लाके दंव तुंहर दार ला? भड़वा नइ तो हमन का बीच म खड़े हवन रे, तब रोड म तोर आँखी नइ दिखत हवय। वाह रे भड़वा नइ तो गलती करके हमरे गलती निकालत हवस, कहाँ ले सीखे हवस रे तैं अइसना चाल चले ला? चुपचाप रही डोकरी, जादा मोला लाग झन। अभी जानत नइ हस मैं कोन आदमी हंव तेला, सरपंच के टूरा हंव जाने। चुप रे भड़वा नइ तो, सरपंच के रही चाहे कलेक्टर के रही, का तोला डरावत हवन हमन हा? जादा मोर से लागा झन तुमन हा, बता दे रहिथंव, नइ तो बने नइ होही। सारा नइ तो तोर बनेच के हो जाथे, देखथंव त तैं दार ला लाके देबे धन नहीं रे। नइ दंव मैं तुंहर दार ला लाके, मोर गलती थोड़ी ना हे, तुंहर गलती, तुमन समझा। सीधा बानी बता, दार ला देबे धन नहीं तैं हा? नइ दंव, नइ दंव, जे करना हे ते कर ले, मैं दार लाके नइ दंव, मोर गलती नो हे। अरे, अरे, भइगे रहन दे, डेमचुल बेटा, भइगे रहन दे। अरे रुक, रुक, डोकरी दाई, तैं काबर डराथस? हमर गलती थोड़ी ना हे। जेतना अकड़ हे करना, तेला मैं निकालत हवं अभी। अरे भइगे, भइगे, डेमचुल बेटा, लड़ाई झगड़ा झन कर, ले लेबो आने दार हमन हा। मोला कही त मैं सहि जातेंव डोकरी दाई, लेकिन ये तोला कहि दिस। आज तो ये साले कुकुर ला मैं छोड़ंव नहीं। कोन ला गारी देथस बे? जादेच के हो जाथे तोर गारी गिल्ला। त सीधा बानी दार ला लाके दे, तेला मैं जानथंव, अउ कुछु ला नइ जानंव। नइ दंव मैं तोला, जे करना हे ते कर ले। मोर ददा ला एक घा कहिहंव ना त तुंहर राशन कार्ड के नाम ह सफा कर दिही। तोर ना सरपंचगिरी ला तुंहरे सो रखा रे बेटा, मैं नइ डराने वाला सरपंच कलेक्टर मन सो। भइगे रे डेमचुल बेटा, रहन दे, कुकुर मन के मुंह मत लग तैं हा। आने दार बिसा के ले लेबो। अइसे कइसे छोड़ दंव डोकरी दाई एला? आज तेला सबक सिखाई के रइहंव मैं हा। मैं का तोला डरावत हवं बे? मैं तोला डरावत हवं का बे? उल्टा गलती करके साले नइ तो मोर डोकरी दाई ला उल्टा सीधा कहत हवस। सारा नइ तो अइसन मार मारहंव तोला त गांव गली के रस्ता ला भुला जाबे तैं हा। तुंहर सही आदमी से ना मुंह लगना बेकार हे। दार ला देबे धन नहीं रे, दार ला देबे धन नहीं रे। ए सारा बेटा झन दे, दार ला ले खा। ए ले रे भाई, मैं तोर दार ला लाके दे दंव, मराई ला तो बंद कर तैं हा। तू तब निकल गे बेटा, तोर सब हेकड़ी ह दूर आपट परिस ता। अरे भैया, आ ले, मैं तोर दार ला मैं लाके दे दंव। भइगे रे, भइगे डेमचुल बेटा, झन मार रे, मर जही टूरा हा। का सही टूरा हा, मोर डोकरी दाई ला उल्टा सीधा कही त मैं देखंव का डोकरी दाई? 12 बजा दहंव अगर मोर डोकरी दाई ला कोई भी उल्टा सीधा कहि दिही ती का। ए ले रे डेमचुल बेटा, भइगे झन मार ओला, बपरा ह डरा गे हवय कतना। चुपचाप जाबे दुकान ले 4 किलो दार बिसा के लाव, हमर घर म धो धुआ के पहुंचाबे। कइसे पहुंचाबे धन नहीं रे, काबर चुप हस? अरे भैया, 4 किलो का मैं 5 किलो पिसवा के दे दंव तोर घर म। बड़ा आय रिहिसे मोर डोकरी दाई ला उल्टा सीधा कहने वाला मादर खोल। ए ले भइगे डेमचुल बेटा, शांत हो जा रे, चल घर। देख ना डोकरी दाई, अपने गलती करके उल्टा सीधा बोलत हवय त थोड़ी देखंव, अइसना मैं हवं। ए ले चल डेमचुल बेटा, भइगे रहन दे। चल घर कती, मैं गंजी ला लेके आवत हंव। ना डोकरी दाई, मैं डामर घर ले आवत हंव थोकन। अरे घर म चल, नइ तोर ददा फिर गारी दिही। ले ना, ले ना मोर प्यारी डोकरी दाई, मोर ददा ला मना लेबे वो। तैं ह ना रे डेमचुल बेटा, कभू नइ सुधरस रे तैं ह। ए रे बेटा, भइगे घर चल, अभी बाद म जाबे। चल त वो चल घरे कती। अरे थोथवी जल्दी लेके आ ना रे बरा पूड़ी रे, अब्बड़ जोर से भूख लागत हवय रे। थोकन रुका ना जी, बाबू ला आन देवत हंव, देहां एके संग दुनो कोई ला। अबे त ददा के आत ले भूख मरंव का रे? सारा नइ तो पेट में एक तो चूहा कूदत हवय अउ ददा ला अगोर ले कहिथस, पता नहीं ददा कै बजे आही ना कै बजे। काय होगे बे, काय बे कौवाथस बहू ला रे? कुछु नहीं, कुछु नहीं। मैं का नइ सुनत हवं बे, बहू ला बिना मतलब के कौवावत हवस तैं ह। थोकन भूखो ला नइ सहि सकस मादर खोल। ले ना बइठ ना गा भइगे, का बे कौवावत हवस फालतू में, अब्बड़ जोर से भूख लागत हवय, बेरा झन कर। बिहने बिहने ले उठ के कहाँ छुछुआए रेंग देथस बे रोज? अरे ददा, छुछुआए नइ गे रहेंव मैं, डोकरी दाई दार ला धोए गे रहिस, तोही लेहे गे रहेंव। एतने बेर में आबे बे, 5 घंटा में तोर दार ह नइ धोए रहिसे। अरे दार धोआ गे रहिसे, लाए ला सकहूं का? हाँ बेटा, लाए ला नइ सकस, खाए भर ला सकबे तैं ह। ए निपोर घर म आ त पूरा दिमाग ला चाट के रख देथे ददा ह, देखबे त। निपोर एक एक गंजी दार ला थोरी मैं ह लेके आ जाहां। पापा, ये ह ना घूमे गए रहिस होही अपन संगी मन सो। चुपचाप रह रे सारा, नइ तो फालतू में एडवाइस ला झन दे तोर। फालतू फालतू के एडवाइस दे के गारी खवाए ला धरे रहिथस तैं ह, देखथंव त। त घुमिहा त गारी नइ खाहा त काय ला खाहा तुहू मन ह, एक घम समझ नइ आय तुहू मन के। चुपचाप जाबे, जल्दी खाए पिए के ला, भूख लागत अब्बड़ जोर से, पेट में चूहा कूदत हवय। बहू ला काय कौवाथस बे? एती के गुस्सा ल ओती देखावत हस। मादर खोर रात दिन के किंजरबे त कौवाही नहीं त का करही तोला? अरे कहाँ किंदरे हंव मोर ददा, दारे तो लेहे गए रहेंव गा। लेवा लेवा, मैं तुमन के खाए पिए बर लावत हंव। एती अब ददा ला तो भड़का दे, अब तोला काय फरक पड़ही? अब गारी खावत हंव, खाए के ढंग से खाए ला नहीं मिले साले ला। अब चुपचाप बैठ बे। काय बड़बड़ावत हवस रे अपने अपन? कुछ नहीं बड़बड़ात हंव गा मैं, हाँ, मैं काय बड़बड़ाहां रे भाई? हाँ, हाँ, मैं तो भैरा हंव रे, मैं तो सुनेच नहीं हंव। हाँ बाबू, वइसे कहत रहेंव, पितर ला काय बर माने जाथे गा? अरे डोकरी डोकरा मरे रहिथे ना, ते मन आथे रे पितर के दिन, ओकरे बर पितर माने जाथे। एमन पैसा खर्चा करे भर बर आथे गा, फालतू में पैसा ला खर्चा करथा तुमन हा। चुप रे, अइसना नहीं कहाय। लेकिन कुछु आवय, बरा पूड़ी तो साले ला दबा के खाए ला मिलथे डोकरी डोकरा मन के नाव लेके। अब मर गे ते मन थोरी खाही बरा पूड़ी ला। ये बात नोहे रे डेमचुल, पाथे रे उहू मन हा। बात बता गा मोर ददा, ये सब नियम ला कोन बनाए हे तेला बता। का जानव बे, कोन बनाए हे नियम ला तेला? सब नियम ला ददा इंसाने मन हा बनाए हवय, कोई नियम ला अइसे नहीं हे कि भगवान हा बनाए हवय। ले रे मोर ददा, तैं हा महान हस, मैं तोला नहीं सकंव रे। अइसे नहीं सकत ददा, मरत ले ठठाथस बिहन्ने बिहन्ने ले, तेह काए? रोज बिन गलती के गलती मार खाथंव, तेह काए? भइगे चुप ना, अरे खाए बर लाहा धन नहीं लाहा वो, तुहू मन हा बेरा करत हवा। देखा तो संगवारी हो, बरा पूड़ी तो अभी ले नहीं मिले हे। त तुमन अपन घर के बरा पूड़ी ला दबा के खावा, वीडियो के मजा लेत रहा। संगवारी हो, वीडियो के मजा लेत रहा तब तक बरा पूड़ी खा के, अउ लाइक सब्सक्राइब दबा के करे करा। अउ अपन नाम सुने बर कमेंट जरूर करे करा संगवारी हो। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।